प्रयाग क्वीन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के एक बार फिर से मोर नया व्लॉग में। संगवारी, पीछे के बैकग्राउंड में झोला है, ओला इग्नोर करो, जैसे आप मन जियो के रिचार्ज वाला मैसेज ला इग्नोर कर दो, सिर्फ मोर ऊपर फोकस करो संगवारी। त संगवारी, मैं आए हवन अपन घर, वो भी मैं जात हन कहीं, कहीं जात हों, तेला कहाँ जात हों, तेला आप मन ला आगे वीडियो में बताहूँ। त चलो व्लॉग ले शुरुआत करते हैं। तो रुको ना। यहाँ पर बहिनी मन लेके जावत हन, हमर सामाजिक भवन में जो कि नया नया बने हे, तो आज ओकर उद्घाटन हरे। चलो। चलो। इधर है ना, वो भाड़े की। हाँ, तो आपका फोन कौन सा है बच्चा? A36, Samsung A36। सड़सड़ाते हुए, बल खाते हुए, लहराते हुए भैया के नवा स्कूटी में बैठ के हमन चल देन संगवारी अपन भवन की ओर, जो कि अभी नवा नवा बने हेवे। अउ आज ओकर ओपनिंग हे संगवारी हो, तो चलो आप मन ला दिखात हों। अउ बहुत झन मन ह, आधा से ज्यादा झन मन पहुंच गए हे, तो मोला फोन करके बुलाइस हे कि पूजा होने वाला है, जल्दी आइस हे कहिके। तो महू एकरा रास्ता ला भुला गे रहेन संगवारी हो, ले दे में रास्ता मिलिस हेवे, मतलब पता तो है कि ये रे, लेकिन ओकर रास्ता कदे कर ले हे ते मिलत नहीं रहिस। फाइनली देखो ना, जंगल झाड़ी में तो बना के रखे हमर भवन ला। हाथ जोड़ लीजिए नवग्रह देवता का। हरि ओम। ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु। अंदर गेन, मैं देखेन चाचा चाची बैठे पूजा में संगवारी हो, अउ एकरा जम्मो झन बैठे हवे, एती बनत हे पताल के चटनी बनात हे चाची ह, एकरा खाना बनत हे संगवारी हो। गर्मी नहीं लागत हे? पताल के फतका संगवारी एकरा रांधत हे चाची ह। ये देखो मोर बहिनी के प्रोडक्ट, जेकर आँखी थोड़ा चाइनीज जइसन दिखे बचपन में, अभी कम दिखथे, काबर कि ओकर मम्मी, ये देखो, ओकरो आँखी चाइनीज जइसन रहिस ना, तेकर सेती अइसने दिखथे। अउ ओ मोर बहिनी अउ ओकर परम मित्र अतना इम्पोर्टेंट टॉपिक में बात करत रहिस, अतना ध्यानपूर्वक। मैं सोचेंव का इम्पोर्टेंट है, तो महूँ घुस के सुनेंव का इम्पोर्टेंट टॉपिक है। संगवारी हो, मन ह आईब्रो के ऊपर बात करत रहिस। अउ ये देखो मोर production house, the one who makes me, यानी कि मेरी मम्मी। संगवारी मिलो मोर मम्मी से। हेलो। ए दे बाबू। मौसी बोल। पेट भर गया ना। मौसी बोल ना रे। पूरा फुलहा बेंदरा से वहा दे मंजू भतीजी। ये देखो एक नवा लइका, मैं ह चकचका गे रहेंव कि ये फेर कोन नवा लइका आ गे। संगवारी, जब भी मैं घर जाथों ना, कभू काकरो घर नवा लइका आ जा रही, त कभू काकरो घर नवा बहू, का ही बताऊं। ये दे। फिर मैं बंधाया मौली धागा, अउ करे हूँ महाराज जी के पैर छुए हूँ, मतलब, वे महाराज जी ला कोन कोन चिन्हथो, कमेंट करके बताहू मोला। फिर हमन करबो अभी स्वाहा, स्वाहा मतलब कि हवन करबो। वे करा हवन में बैठे मोर चाची चाचा, ये हरे मोर चाची। कहिथे कि लइका मन भगवान के रूप होथे। नहीं संगवारी, भगवान के रूप वाला हमन आखिरी जनरेशन रहेन। अब के लइका मन पूरा कार्टून हे, कार्टून सिंचैन। देख ना, एती हवन चलत हवे, लइका ला खेलना है मोबाइल। मतलब दुनिया म परलय घलो आ जाही ना, तभो एमन मोबाइल चलाए बर नहीं छोड़े। का ही बताऊं, देख ना, बिना आंसू के आखिर, मतलब बिना आंसू के रोवत हवे। अरे बचपन से देखा तो लइका के माथा म अलग-अलग डिजाइन के टिकली लगे रथे ना, एकर नारियल छीलत संगवारी हो। अउ केला। ए लइका मन ला देखो, बड़े बड़े हो गए। त त हवन करेन, पूजा करेन, आरती करेन, ओकर बाद अब बारी प्रसाद के। संगवारी हो, हमर एकरा प्रसाद बांटत हे तड़फड़। मोला एकरा प्रसाद मिल चुके हे, आटा वाले प्रसाद, केला, नारियल अउ मिठाई। अउ मोला तो आटा वाला प्रसाद ला खाए के बाद ऐसे फू फू करके धुआं निकाले में बिकट मजा आथे। अउ ये जम्मो झन महतारी मन, लइका मन, जेन मन बैठे हे ना, मन कोनो दूसर नोहे संगवारी, सब अपने आदमी, अपन मोहल्ला के, अपन परिवार के। त अतका बड़ा परिवार हे हमर, त महूँ सोचथों कि अतका बड़ परिवार ला परिवार काबर कथन, जिला काबर घोषित नहीं करतन। हाँ, मैं सोचे रहे हूँ बात ला पहुँचाऊँ नगर पालिका तक, फिर पहुँचाबोन आगे। अभी के लिए जय सिया राम जी के प्रसाद खा लो आप मन भी। अउ एती तो हॉल हे। ए रे संगवारी हो, टूरी गैंग, टूरी गैंग 2। हाय। मैं जब भी रायपुर से घर आथों तो मोला कुछ पूछे या ना पूछे, लेकिन ये चीज जरूर पूछथे। रायपुर में कतना रहथस? वहाँ का काम करथस? मैं, हाँ। ते कतना कमा लेथस? मतलब जब भी आथों संगवारी उसने ना, मतलब सवालों के भरमार हो जाथे, का बताओ। अउ ओला देख लो, अपन अलग ही दुनिया में है, है नहीं? तो चलो, आप मन के सबो के सवाल, जैसे तुमन सवाल करत हो ना, इसने कमेंट में भर भर के सवाल आथे। अउ मोर टूरी गैंग 2 के संगवारी, सेकंड जनरेशन जेन जी ए मन हा। ये पूरा अल्ट्रा प्रो मैक्स जेन जी ए मन हा। अउ आधा टूरी गैंग जे मन हा मिलेनियल हे, ओमन नीचे में हेबे। तो चलो, ओकर मन से मिलात हा आप मन ला, ठीक है? चलो। अरे, अरे, अभी रुको, रुको, अभी तो खाना पीना बचे हे संगवारी। तभी हमन पतरी वतरी लगा के बैठ गए हन। एकरा देखो, आगे खाना, दाल भात, चना आलू टमाटर चटनी। भाई, खाना अगर जीवन चाचा बनात हे तो पूरा पतरी साफ होथे ना भाई, खाना पूरे नहीं। अउ ये देखो हमर भवन जो बाहर से कुछ ऐसे दिखत हे, लइका पिचका मन अभी सबो खा पी के अपन अपन घर जाथे। पहले जब हमर मोहल्ला कोती होए ना ये कार्यक्रम संगवारी, तो मस्त डांस वांस घलो हे, लेकिन ये बार ऐसे कुछ नहीं होइस हवे। चलो अब चलथन घर। जब घर आएंव तो मैं सुना कि हमर यहाँ 50 रुपये में पिज्जा मिलत हे। भाई, मैं सोचे हूँ चलो ट्राई करथन, एकर लिटरली संगवारी 50 रुपये में बढ़िया पिज्जा दे रहिस हे। त एकर मैं पिज्जा ला खाएंव, मोर पैर घर में आए के बाद टिकने कहाँ वाला। मैं निकल गेन घूमे बर, कभू अपन टूरी गैंग साथ, त कभू अपन भैया भाभी के साथ, त कभू अपन दीदी जीजा के साथ। तो चलो संगवारी हो, एक परत घूम लेथन। अउ मैं अभी जात हूँ मोर जीजू सन घूमे बर, त मोर बहिनी के प्रोडक्ट ला गार्डन जाए के चुल मचिस हे। तो चलो ओला लेके हमन चलथन गार्डन। ए देखे टूरा ला ना, बचपन में संगवारी हो, इही मैत्री गार्डन में, एला गार्डन ना एक चिलुक लागत रहिस। चल ना, अब खेल ना, नहीं घूमेगा। ए टूरा मोर दीदी प्रोडक्ट ला ना, गार्डन घूमे शौक लगे, त अपन गार्डन आ गे हे। कामे झूलबे? चल, चल, चल। ये, ये, ये। हैं? एला झूलत देख के महू ला मन करिस हे झूले के संगवारी, घिसल पट्टी घिसले के। हमन जब उहाँ जान ना गार्डन, तो रोज घिसल पट्टी झूलेच बर ही सुबह 4 बजे ले उठ के गार्डन आवन। तो thank you संगवारी हो, देख एला मैं बोले नहीं हूँ, तोड़े बर खुद से मोला ला के दिस हे। देखो, बचपन में लिखा रहिस के मूर्ति ल छूना मना है कहिके, त हमन अब्बड़ डरावन कि छूना मना है करके। चल, चल, उतर, चल। तू खुद शेर है, शेर के ऊपर क्यों बैठ रहा है? हाँ, तू खुद रुद्र है। अब हमन ला ये बोले कि ये मूर्ति ला अगर छू तो सही में जिंदा हो जाही, ऐसे कि त हमन डर के मारे नहीं छुअन। बाद में पता चलिस कि हमर साथ बहुत बड़े स्कैम होइस हे। अउ ए लइका ए शेर में चढ़ गे रिहिस हेबे, अउ अगर एला मैं चुपचाप बोलते कि उतर करके, त नहीं उतरे। तेकर सेती न संगवारी टेक्निक के यूज करे ल पड़थे। ये देखो संगवारी हो, अभी हमन आए हवन राजिम के ये जगह, फेमस जगह में, अउ एकरा मस्त सुंदर लाइट, सुघर, ए छोटे, ये देखो, ये देखो प्रभु श्री राम। दिन भर घूम घाम के अभी हमन जाथन घर। अउ ये देखो हमर यहाँ के सदर रोड, जो कि अभी दुल्हन की तरह सजे हेबे। अउ सदर रोड अगर आप मन ला खाली मिल जाए तो क्या ही बात। मिलथन नया व्लॉग में, तब तक के लिए टाटा संगवारी हो।